सारे बहनां नै हाथ जोड़ के राम राम। मेरे सारे बहनां नै, छोटे बड़ियां नै, छोटे बड़े भाइयां नै, सब नै राम राम। भाई बहनों, भाई आज का समाज है ना भाई, जिस तरह भाई फोन है, जो फोन है भाई, आज ये फोन है ना, बच्चा नै भी, बड़ा नै भी, या नई युवती नै, युवा नै, सब नै, किसे नै ला ले भाई, सबको यो बर्बाद करण लाग रहा भाई। बर्बाद भी करा है, आबाद भी करा भाई। कुछ सीख लिया आपां इस फोन में तो भाई टाइम टाइम गेल्या हर एक चीज भाई सुथरी लागे। तो के था भाई, जिस तरह भाई एक बुजुर्ग था, बूढ़ा था, और उसका बहू आ रही थी, यानी कि बेटे की बहू थी, और उसके घर आले एक्सपायर हो रहे थे। तो उसने अपनी बहू का आगे के कहा भाई, न्यू कहा, बेटा, न्यू कहा, सर्दी हो रही है भाई, एक कप चाह का बना ले। तो उस बहू ने सोचा भाई, वा फोन में इतनी लीन हो रही, इतनी लीन हो रही भाई, वा चाह बनांदे ओड़े भाई थोड़ा टेम लागेगा भाई। आज तो फोन न्यू हो गया भाई, कोई बाहर ते भी कोई मिलण भी आ जाए ना, कोई गेस्ट भी आ जाए ना, तो उसका भी न्यू छो सा उठा भाई, मैं तो फोन देखण लाग रहे थे भाई, क्यों आ गया यो। तो उस बुड्ढा ने उस बहू खातर चाह की कह दी। तो उस बहू ने के करया भाई, जो टोपिया फ्रिज में दूध का रख्या था, न्यू का न्यू जाके अर के कहा करे भाई, उसमें कैनस में गेर दिया अर वो दूध सारा बाहर लिकड़ गया। भाई जिस घर में कोई सामान ल्यांदा हो, करदा हो, भाई वो दूध, वो बूढ़ा भाई जिस तरह भाई सवेरे ल्याया करदा हो, तो पता था भाई घर में दूध है। भाई सवेरे दूध ल्याया अर बहू ने कह दिया, न्यू कहा, पिताजी, मैं क्यूकर चाह बनाऊँ, वो क्यां की चाह बनाऊँ, भाई अपना घरां दूध नहीं है। तो उस बुड्ढे ते कह दिया, न्यू कहा, बेटा, न्यू कहा, दूध तो है घरां। न्यू कहा, है क्यों नहीं भाई, मैं सवेरे ल्याया था। तो वा बोली, एक सेती तड़ाका पड़ी, बोली, तू भाई, तू न्यू सोचा है भाई, चाह बनाण की मारी करा है। न्यू कहा, चाहे तू देख ले आके, न्यू कहा, रसोई में भाई, रसोई में आके देख ले भाई, दूध है कोनी। अर बहन, उनका घर में भी लाग रहे थे कैमरे। जिस तरह भाई, रसोई में तो था नहीं, साइड में था थोड़ा, पर कैनस न्यू की न्यू दिखे थी भाई। जिस तरह भाई उसने जब उसमें जो या वाश बेसिन हुआ है, उसमें है ना, उसने जो दूध सिंक में गेरा, तो वो, और उस बुड्ढा का फोन, वो बुड्ढा थोड़ा हा भाई जिस तरह पढ़ा लिखा था, उते ज्ञान था भाई, उस बुड्ढा का फोन उस फोन गेल्या और उस गेल्या, कैमरा गेल्या कनेक्ट था। तो अपना भी बुड्ढा भी जमा चालू था। तो उसने कहा ना जब, तो न्यू कहा, बेटा, चाह तो चाहे बेशक ना बना भाई, तन दूध का भी क्यों नाश कर दिया भाई, उसमें सिंक में गेर दिया, तू मना कर देंदी, मैं आप बना लेंदा, जै तेरे पे ना बना थी तो। तो उस बहू ने सोचा, भाई, तेरी तो चोरी पकड़ी गई, और इस बुड्ढा तो भी क्यूकर पैंडा छोटा, या तो घर में बात चल लगी। न्यू कहा कर भाई, एक सच ने छपाण के पाछा आपां ने कितनी क झूठ बोलनी पड़े। तो भी इसका बेटा आवेगा और बेटा ताई बतावेगा ये तो। तो उसने के करया, उस बहू ने के करया भाई, वो कैमरा है ना, तार के ठा के और उस बेटे ताई बता दिया, कह दिया, न्यू बोली, बाबू, भाई, अपने सुसुर पर कलंक लाण की मारी, भाई, तेरा पिताजी ने तो भाई, उसमें है ना, बाथरूम में कैमरा ला रख्या था। तो अपना वो बेटा था, वो भी पूरा गुस्सा हो गया। भी उती सोचा भी, मेरा पिताजी होंदा होड़ भी बहू तो एक बेटी का समान हुआ है, अर इती कैमरा ला रख्या, तो या तो बहुत गलत बात करी। तो वो अपना उसने बेटा ने भी नफरत होगी उसते। तो अपना फिर के कहण लग गया कि भाई, वो बेटा बोला कि मैं तो घर छोड़ कर जाऊंगा, अड़े तो लिकड़ूंगा, करूंगा। भाई, तो इसे इसे गलत काम करण लग गया। तो फिर पिताजी कहण लग गया उसका, भी बेटा देख, न्यू कहा, मेरा इसमें फोन में देख ले तो। तो वो सबूत देण लग गया, करण लग गया, भाई, इतनी है ना, दूध सिंक में खिंडा दिया, और भाई, ये बात छुपाने के मारे इसने करा है। तो जिस तरह वह बाहर सेकण लाग रहे थे, ठंड हो ही रही थी, तो उस बुड्ढा का फोन लेकर उस आग में गेर दिया उस बहू ने। तो गेर दिया तो अपना फिर घर में और तकरार बाज गई। भी का तो एक चाह की घूंट थी, का जमा उस घर में भी लड़ाई होगी। तो अपना बाप भी ने सोचा, भी देख, बहू ने मेरा कौड बड़ा कलंक ला दिया। और बेटा भी सोचा, देख भी बाबू ते नफरत होगी, पिताजी ते नफरत होगी, मेरे पिताजी ने एड बड़ा काम कर दिया। तो उसका पिताजी के कहण लग गया, भी हे भगवान, भी मेरी मौत आण तै पहले अर इन बच्चां का स्यामी भी जो ये मेरे ऊपर कलंक लाया है, ये मेरे ऊपर जो अत्याचार करया है इस बहू ने, भी मेरा मरण तै पहले ही उतर जाणा चाहिए भाई, ताकि मैं इनकी नजरां में मैं सही हो जाऊँ। तो अपणा के कहा कर उसने के करया बुड्ढे ने, भाई उसने FIR दर्ज करा दी आपकी बहू की, कि उसका तो गोलिये हो गए भाई, तो बेटा की नजर में गलत हो गया, रिया मानना कोनी, अर भाई इसका दो मारेंगे डंडे, इस पै आप पूछेंगे करेंगे। तो उस बहू के भाई सम्मन आ गए, कागज आ गया। तो कागज लेकर उसका जुकर बेटा भीतर आया, तो कहण लग गया, "कोर्ट के कागज है।" न्यू कही, "क्या के कागज है?" न्यू कहा, "अपन काल कोर्ट में जाणा पड़ेगा, भाई न्योर ने मेरे पिताजी ने FIR दर्ज करा दी, भाई कैमरा उसमें नहीं था, भाई उसमें था।" अर वो सबूत दिखाण के मारे बोली, "इब के होगा?" न्यू कहा, "होगा के?" न्यू कहा, "जाणा पड़ेगा।" वा बहू तो फिर घबरा गई, भी तेरी तो जो झूठ है वा पकड़ी जावेगी। न्यू कहा, "सारा रिकॉर्ड होगा उनका पास, भाई तन्ने एक कैमरा है, न्यू कहा जो डिश होवा है, के कहा भाई उसमें रिकॉर्डिंग है या।" तो अपना तो वा बहू बोली कि जो मेरे सारे गहने धरे हैं ना, न्यू कहा, "न्यू ये ले जा, न्यू कहा खारिज करा दे उसने FIR दर्ज ना।" तो उसने कहा, न्यू कहा, "इब कोन खारिज होवे।" न्यू कहा, "क्या मेरे पे गलती होगी उड़े?" न्यू कहा, "उड़े जाके बेइज्जती होगी, मैं आड़े सच्ची बताऊँ।" बोला, "तने इसा काम क्यों करा?" न्यू कहा, "तेरा पिताजी चा बनवावा था, मैं फोन ले रही थी। अर भी फोन का कारण भाई मन्ने सोचा जा चाहे तो टाल हो जा तो और।" तो भाई जिस तरह भाई आप कह तो दिया हाँ, तो उस बुड्ढे का देख ले कितना अपमान होया। और उस लुगाई ने भाई जो अपना घर का सारा भाई आंदे, उसके बेटी के समान सारा घर का कारोबार या ताली संभाल दी, कर दी, और फिर वो इतने अत्याचार करे। तो एक बुड्ढा एक चाय की घूंट नहीं दे गई इस बहू पे। भाई आज की जो युवा पीढ़ी है ना, कोई भी होया रे और रे, भी बड्या का आदर करण सीखो, भी अपने माँ बापां का भी कराओ और आगे सासू ससुरा का भी करो। भी ये फोन वो कर कर इतने बड़े कलंक लाने, भी इतना कलंक ला कर कर के ही भुगतना पड़ेगा, इब नहीं तो अगला जन्म में भुगतना जरूर पड़ेगा। और कलयुग में तो न्यू कहा भी एक गुणा पाप करांगे तो 100 गुणा पाप अपने लागेगा, पल्ले लागेगा। तो भाई यो कलयुग नहीं है, करयुग है। भाई जितना भी बहना पर जो भी कुछ कराया जावे, भी अच्छी बात करे जा, भगवान की बात करे जा, भजन गाए जा, भी जो भी कुछ भी जिस पर भी जितना गाया जा ना, तो यो शताब्दी व्रत सब इच्छा के आपा कितना ही कमा ला, तो आपा नु सारा पुण्य जरूर मिलेगा। और मालक न बेरा भी आपा पुण्य करांगे कि पाप करांगे, के होगा, के ना होगा, भाई अपन तो करते रहना, भाई करते जावे कर्म, भी फल की इच्छा ना कर, भी अपन जुणसा बने, भी अपना हाथा बा करते रहा। तो बहनों भैया बात थी, भी फोना तो थोड़ा हा भी बच कर रहा करा, भी अपने बच्चा का भी ध्यान दार और सब भी आपा बर्बाद ना करा, आपा आबाद होवा, भी बर्बाद ना होने दो, भी अपने परिवार ने टूटने ना दो, भी एक बना के रखो। तो बहनों राम राम। भाई किसी लागी कथा बात विचार किसा लाग्या तो सारी बहना भी बताना और सारी बहना ने राम राम, प्यार भरा राम राम भी।